आपस में बात कर रही थी, उनकी नजर उस सोए हुए आदमी पर पड़ी। न्यू बोली, "यू बाग में, म्हारे जनाने बाग में यू कौन?" सारी की सारी झूल छोड़ के और उसके धोरे पहुंच गई। वो जागे तो था, जाण के दुपट्टा तान लिया अपना, हाँ, सोने का बहाना बना लिया। फिर चौगरदे गए। जाके उसने बोली, "तू आंख खोल परदेसी, तेरी सुरत बिचारां कैसी, हम बूझे घर गाम तेरा, बाग जनाने में आवण का के था काम तेरा?" ए तू आंख खोल परदेसी, तेरी सुरत बिचारां कैसी, हम बूझे घर गाम तेरा, बाग जनाने में आवण का के था काम तेरा। तू आंख खोल परदेसी, तेरी सुरत बिचारां कैसी, हम पूछे घर गाम तेरा, बाग जनाने में आवण का के था काम तेरा। लगे हुए फल फूल पेड़ सब, मेवा न्यारी न्यारी, मादा पक्षी तरह तरह की बोली बोले प्यारी। चौगरदे को महक सुथरी खिलरी केसर क्यारी। ना मर्दाना नाम एक भी चीज जनानी सारी, ओ ना मर्दाना नाम एक भी चीज जनानी सारी। राज दुलारी चंपा यहाँ फिर फिर के सैर करे, कदे तेरी उस पे नजर फिरे। राज दुलारी चंपा फिर फिर के यहाँ सैर करे, कदे तेरी उस पे नजर फिरे। हाथ हथकड़ी पायां बेड़ी, लग जा तुरत तेरे, बिन आई मौत मरे। तू डरे नहीं क्यों मन में, तेरे लगे कोरड़े तन में रे, तारया जा चाम तेरा। बाग जनाने में आवण का के था काम तेरा। तू आंख खोल परदेसी, तेरी सुरत बिचारां कैसी, हम पूछे घर गाम तेरा। बाग जनाने में आवण का के था काम तेरा। अरे परदेसी, ये हमारा जनाना बाग, तू इसमें कैसे आ गया? उठ्या, देख्या, करा 20 थी, करा 25-30 थी। न्यू बोली, "म्हारे जनाना बाग में क्यों आया तू?" न्यू बोल्या, "सखियो, मन्ने यो नहीं पता था थारा बाग जनाना सै, मैं तो धोखे में आ गया।" फिर निकल जल्दी। न्यू बोल्या, "निकलूं तो न्यू बता दो, इसमें कोई मर्दाना कोई पेड़ पौधा सै कि नहीं?" तो बोली, "तेरी तो अकल खराब हो रही है।" घाघरी टांग रखी हो। अरे तो सारे जनाने सैं। के? बोले, बड्डे वृक्षां कानी पर लगे हुए थे। न्यू बोल्या, "इनमें ये के सै?" न्यू कहण लगी, "नाशपाती, नारंगी, केली, पिंड खजूर खड़ी रे, इमली कुल्थी। इमली पलकड़ बेलगरी और प्योंदी सेब बड़ी रे, गुल्लर तूती बड़बेरी जामण रही लाग झड़ी रे, शीशम साल बकान जाल, शीशम साल बकान बाड़ में कीकर खूब अड़ी रे। चार घड़ी रे दिल बहलावे घली पंजाली सै, चंपा झूलण आली सै, नहीं बाग में मर्द जाम कोई राख्या माली सै, मालन रह रुखाली सै, टाली सै हमने कह के, तेरे साथ बैठ जा फह के, खो दे आराम तेरा, बाग जनाने में आवण का के था काम तेरा?" न्यू बोल्या, "सखियो, वाकई थारा जनाना बाग सै, ल्यो मैं निकल जाऊंगा।" आगे चाल्या तो कुछ फूल से खिले दिखे। न्यू बोल्या, "री सखियो, इन फूलां में तो को होगा किमे मर्दाना पेड़ा?" न्यू बोली, हाँ, कोई गेंदा वगैरह का फूल इसमें भी तो होगा। इसमें घणा हो कैसे? न्यू बोली, चंपा और चमेली, केसर, सूरजमुखी भरी रंग में, मेहंदी, तुलसी, जूही, हजारी खिली चांदनी ढंग में, मौलसरी, सेवती, मोतिया, कुल्फा, केतकी संग में, सदाबहार दिलकुशा मालती करती गात उमंग में। देख दंग में रह जा लज्जावंती, कुंभला जा मर्द की जो छाया आ जा। निकल बाग ते बाहर कदे म्हारी चंपा घबरा जा, तेरे कुछ बेईमाना छा जा। कदे खा जा गलती भारी, क्यों आया अर कित की त्यारी, सुणे हाल तमाम तेरा, बाग जनाने में आवण का के था काम तेरा। न्यू बोल्या, वाकई सखियो, थारा बाग तो जनाना लाग्या मन्ने। और आगे सी चाल्या, तू अपनी सब्जी उगा रही थी। न्यू बोल्या, ये क्या है कि ये हम सब्जी उगा रही सां अपनी? न्यू बोल्या, अरे सखियो, इन सब्जियां में तो कोई आलू, प्याज, कोई टमाटर, किमे होगा मर्दाना। हाँ। न्यू बोली, तू तो बौला हो गया कती। गिणाओ के के सै? न्यू बोली, गाजर, मूली, शकरकंदी, घिया, भिंडी, तोरी, अरबी, ककड़ी लगी टींडसी, मिर्च करे कमजोरी, सलगम, सेम, चौलाई, मेथी, मटर, फली हद होरी, और सौंफ, कलौंजी, लौंग, इलायची कर दे जीभ चठोरी। तू तो सब्जियां के कह नाम न्यू कह, यार, कोई मर्दाना होगा। म्हारे बाग में तो पक्षी भी सारे के सारे जनाने सै, मर्दाना पक्षी भी नहीं कोई। हाँ। के दिल मोही जगदीश चंद्र का, बुलबुल बोल रही, हवा पंखी झोल रही, चिड़िया काबर बटेर मैना बैठी डोल रही, मचा डुमनी रोल रही, किते कूक कोयल रही काली, सखियां की अदा निराली, बूझे सही नाम तेरा, बाग जनाने में आवण का के था काम तेरा। न्यू बोल्या, सखियो, बाकी थारा जनाना बाग सै, मैं चल्या जाऊंगा। फिर एक बात बता दो कि इसकी सिंचाई का भी कोई साधन कर रही होगी? अच्छा, तू तो न्यू सोच रहा होगा, के आड़ै रजभाया आ रहा सै। के न्यू सोच रहा होगा, कुआ सै और कुआ पर रट चढ़ा रही सै। हम तो कुई खोद रही सां कच्ची और उस पर ढिंगली ला रही सां। हाँ, डोल भी घेर रख्या। ढिंगली होया करती पहले दूसरी। हाँ, लाकड़ गाड़ गए उसमें। न्यू बोल्या, तो सखियो, एक बात बता दो, आखिरी बात पूछूं उसकी, थारी कुई में के सै? न्यू बोली, कुइयां में के होया करे? जल सै कुई में। न्यू बता दे, ये गिर गई। जल नाम मर्दाना या जनाना? सारी सखी चुपचाप खड़ी होगी। अचंभित रहगी जमा सुन के। और फिर उन तै न्यू समझाण लाग गया, के कह्या? न्यू बोल्या, देखिए, बाग बगीचे, तला बावड़ी, मंदिर और धर्मशाला, सदा बरत और प्याव बैठावे कोई कोई भागां आळा। कोई स्कूल अनाथालय, कोई खोल रह्या दवाखाने, कोई खुदावे ताल लगा दे न्यारे घाट जनाने, कोई शिवाले, कोई सड़क पुल, यज्ञ हवन मन माने, कोई जाड्डे में कंबल बांटे, कोई रह्या बांट खजाने। आगे खातर चतुर मनुष्य रहे, बांध धर्म का पाला, सदा बरत और प्याव बैठावे कोई कोई भागां आळा। छाया देख मुसाफिर आवे, चल विश्राम करण दे। फल मेवा ने देख आवते, पक्षी पेट भरण दे। ना चखड़ावे पेड़ कोए, ना ले जा उठा धरण दे। मूर्ख माणस मेर बांध के, हो जा सहम मरण दे। देखे इसी जगह ते रोकणिया, हो जा बदनाम रुखाळा। सदा बरत और प्याव बिठावे कोई कोई भागां आळा। भूखा प्यासा जती सती कोई, डट जा दुखिया बंदा। जो ठहरण न जगह मिले, ना करे जगत में निंदा। नहीं किसे के लाणा चाहिए कुछ झूठा परचंदा। साधु संत महात्मा आजा, करे बैठ के संध्या। उस भक्ति में साझा हो जा जो रटे ओम की माला। सदा बरत और प्याव बिठावे कोई कोई भागां आळा। और फिर के कह्या? न्यू बोल्या, देखे अभ्यागत को वचन क्रोध का ना कदे कहणा चाहिए, जो आगे ते उल्टा कह दे फिर खुद सहणा चाहिए। भले बुरे मनुष्य ते गात बचा के हरदम रहणा चाहिए, गुण औगुण जगदीश चंद्र का सहारा लेणा चाहिए। एक कच्ची मंदी बात कहण का करो बाग में टाळा, सदा बरत और प्याव बिठावे कोई कोई भागां आळा। और वा बात चंपा के समझ में आ गई। न्यू बोली, ये क्यों परदेसी के क्यों तुम गल में घल री सो, चलो। हाँ, विश्राम में करण दो आ रहे हैं, और फिर आप डट जा, नहीं संध्या कर ले। सखियों को एक तरफ करके और कागज निकाल के अपना सारा पता लिख दिया, महल का नक्शा बना दिया, रास्ता दिखा दिया कागज में। पसंद आ गया उसको। हाँ, वो तो बेटा न्यू कहती रहने दे रही थी। पसंद आ गया उसके। मन्नै चलते चलते लिखी सिर्फ दो बात परदेसी, मेरे महल में आइए आधी रात परदेसी। कोर्ट में बुलावे। कैसे यहाँ आए चले, क्या काम आपका, जानती ना क्या लिखूं शुभ नाम आपका, बूझूं घर गाम आपका क्या जात परदेसी, मेरे महल में आइए आधी रात परदेसी। जब तक रहूं इंतजार में हो टेम आधी का, न्यारा मेरा माँ बाप से कमरा आजादी का, और मेरा इरादा शादी का तेरे साथ परदेसी, मेरे महल में आइए आधी रात परदेसी। घर के माणस मेरे लिए दिन रात फिर रहे सैं, मिल जा कोई अच्छा पति न्यू ध्यान धर रहे सैं, हरदम चिंता कर रहे सैं पिता मात परदेसी, मेरे महल में आइए आधी रात परदेसी। मिल जा सही संजोग जो किस्मत मेरी जागे, रक्षक गुरु रति राम डर किस बात का लागे, और जगदीश चंद्र के आगे जोड़ रही हाथ परदेसी, मेरे महल में आइए आधी रात परदेसी। तो सारी सखी बाग से चली गई और उस विजयपाल नै तो दिन छिपाणा ही मुश्किल हो गया। आधी रात बहुत मुश्किल करी उसने। और जिस वक्त आधी रात का टाइम होया, 11 बजे चाल दिया भी, और क्या बाट देखा था 12 बजे। अगर एक घंटा तो भी बीत जाएगा इधर। हाँ, तो वहां से चल पड़्या। के होया? भाई झुकी अंधेरी रात, बाग में बाज लिए 12, विजयपाल दिया चाल महल का हाल जाण सारा। चंपा के महल की तैयारी कर ली। सहज सहज पां धरे सोच के चोर की तरियां, जो आ जा कुछ बिड़क सुणे झट मोर की तरियां। था चंपा का प्रेम जो चांद चकोर की तरियां, विषय वासना का आंधा फिरे ढोर की तरियां। और घटा घोर की तरियां दिल पे कामदेव छा रह्या, विजयपाल दिया चाल महल का हाल जाण सारा। बुगले की ज्यों धर के चाल्या ध्यान महलां में, तड़फे राह में खोड़ पहुंच लिए प्राण महलां में। जा कुंडी खटकाई हिली जबान महलां में, और कोतवाल नै कह्या कौन बेईमान महलां में। फंस्या आण महलां में पकड़ लिया होणी का मार्या, विजयपाल दिया चाल महल का हाल जाण सारा। ल्याई हथकड़ी डाल चोर के ढंग में हो गया, सन्नाटा सा छा गया जुल्म मेरे संग में हो गया। लिया अचानक पकड़ देख के दंग में हो गया, चंपा सुनती हो तो छुटा घणा तंग में हो गया। भंग रंग में हो गया ना कुछ चालता चारा, विजयपाल दिया चाल महल का हाल जाण सारा। न्यू बोल्या, फांसी दे दे तेरा पिता जो पेश में हो गया, डाकू खूनी 302 के केस में हो गया, राजपाट को छोड़ आज किस भेष में हो गया, ना जिया ना मर्या दुखी कलेश में हो गया, बदनाम देश में हो गया, ना जगदीश कोए प्यारा, विजयपाल दिया चाल महल का हाल जाण सारा। इब चंपा शर्मांदी नहीं बोली और सिपाहियों ने पकड़ के उसको हवालात में डाल दिया। अब सोची तड़के डूंडी पाटेगी और कुछ हाथ भी नहीं लग गया और बदनाम हो गया। तो उधर ये सुन के, उसका हाल सुन के चंपा, उसके तो उसी उचाटी होगी, बहम हो गया, बीमार होगी और वो जेल में गेर दिया। प्रेमवती का सुपना हो गया। और फिर रात को प्रेमवती नै सुपना आया। ओ प्रेमवती नै सपना आया, लगी थी करण विचार, पिया पड़े जेल में, चंपा पड़ी बीमार। प्रेमवती नै सपना आया, लगी थी करण विचार, पिया अपने जीवन में चंपा पड़ी बीमार। ओ काया में गई लाग वो चट्टी, तज दिया पीणा खाणा। झाड़ झाड़ बैरी बीरां का मुश्किल से उड़ै जाणा। ओ झाड़ झाड़ बीरां का बैरी मुश्किल है वहाँ जाणा। धार लिया मर्दां नै बाणां, तज दिए हार सिंगार, पिया पड़ी जेल में, चंपा पड़ी बीमार। ओ प्रेमवती नै सपना आया, लगी थी विचार, पिया पड़ी जेल में, चंपा पड़ी बीमार। बाजा बाजार खरीदण लागी, बोतल मीठी खारी। जा बाजार खरीदण लागी, बोतल मीठी खारी। थाइसिस्कोप और थर्मामीटर, डूसे सिरंज पिचकारी। हैंड बैग में भर ली सारी, हो ली चलण नै त्यार, पिया पड़ी जेल में, चंपा पड़ी बीमार। प्रेमवती सपना आया, लगी थी पिया पड़ी जेल में, चंपा पड़ी। ओ बण के वैद मैनपुरी पहुंची, हाल जाण लिया सारा। बण के वैद मैनपुरी पहुंची, हाल जाण लिया सारा। वो बागां में तै गया महल में, बजे थे रात के 12। पकड़ा गया कर्म का मारा, नहीं बसाई पार, पिया पड़ी जेल में, चंपा पड़ी बीमार। ओ प्रेमवती नै सपना आया, लगी ओहो, चंपा पड़ी बीमार। वा चंपा पड़ी बीमार उदासी, रेवासंग के छाई। चंपा पड़ी बीमार उदासी, रेवासंग के छाई। ना जगदीश करी कुछ देरी, पास महल के आई। ना जगदीश करी कुछ देरी, पास महल के आई। वो चाहती हो जिनको दवाई, ले लियो सो नर नार, पिया पड़ी जेल में, चंपा पड़ी बीमार। प्रेमवती नै सपना आया, लगी थी पिया पड़ी जेल में, चंपा पड़ी बेमार। वाह भाई, वाह, वाह। नहीं थी तर्ज। अब विजयपाल जेल के में और उधर प्रेमवती को सुपना आया, सच्चा सुपना। उस प्रेमवती ने सुबह उठ के अपना मर्दाना भेष बनाया, क्योंकि जनाने भेष में तो वहां जाना भी मुश्किल था, कैसे जाओ। मर्दाना भेष बना के और वैद्य का रूप बना के बाजार से दवाई खरीदी। कुछ कौन सा असली दवाइयां का बेरा था उसने, जिसी केमिस्ट के मिली, दो-दो, चार-चार शीशी सब भर ली, किमे पाणी की भर ली छोटी बोतल। और चल के ड्यूस, सिरंज, पिचकारी, कमाल निकल रखा है। खुद वैद्य थे भी मैं। तो सारा सामान वैद्य का लेकर के बैग में और चल पड़ी। और 5-7 दिन में वहीं मैनपुरी में पहुंची। पता लगाया कि एक आदमी आधी रात को बागों से शहर में तो गया है। वहां जाके पता चल्या और जेल में घेर रखे। जेल में घेर रख्या से। और फिर चंपा के महल की तरफ बढ़ गई और आवाज लगाई। वैद था, वैद का रूप बना रखा था उसने तो। वैद ने बोला, "रे कोई रोगी हो तो ले ली वाण दवाई।" सुना ले। ए रे कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई रे, कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई। सांस तम कफ खांसी बलगम, नजला कर द्यो दूर जुकाम। अंधा सीसी चक्कर मिर्गी, सिर की भड़क तुरत द्यो थाम। बेहोशी पागलपण लकवा, नशा कमेड़े गिरणी गाम। करक निमोनिया सन्निपात और धन सबाय की जाणो सारे। हैजा बीड़ा दर्द नले का, बायसूल की फांकी त्यारे। तैया तेज चौथैया म्यादी, चढ़ मौसमी जोरी बुखारे। तैया तेज चौथैया म्यादी, चढ़ मौसमी तेज बुखार। करो तपेदिक पार तार दो रा, पल में ताप नवाई रे। कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई रे, कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई। चेचक मक्का मोती झारा अम्लपित्त सोजिश के योग, तिली जलंधर जिगर लगाणा, कुकड़ी पथरी कहते लोग। कब्ज फारा दिल की गर्मी पीलिया अधरंग पांडु रोग, कब्ज फारा दिल की गर्मी पीलिया अधरंग पांडु। अतिसार संग्रहणी पेचिश खूनी दस्त लगे चाहे साट, बवासीर उपदंश भगंदर निकले कंच गुदा जा फाट। अस्तिक और सुजाक हाथ की करूं बीमारी बारह बाट, अस्तिक और सुजाक हाथ की करूं बीमारी बारह बाट। सोपन दोष द्यो डाट रहे ना फिर कमजोरी छाई रे। कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई रे, कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई। ओ गर्भपात मृत वत्स नारी, रज दर्शन के रोग अनेक, कूख बंद और स्यूं पलटी जा, झट परसूत मिटा द्यो देख। बांझ बीर के बेटा हो जा, जिसकी ईश्वर राखे टेक। बांझ बीर के बेटा हो जा, जिसकी ईश्वर राखे टेक। असली रोहे काग बैठ जा, बच्चा के जा लाग्यो मसाण, चुरणी थारू कोटी डिग जा, डर जा पड़े रोण की बाण। ओहो हो, गेरे दूध छोड़ दे चूची, डर जा पड़े रोण की बाण। गेरे दूध छोड़ दे चूची, डर जा पड़े। गए झड़तिए जाण बता दो अपनी और पराई रे, कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई रे, कोई रोगी हो ते ले लियो दवाई। फिर कन्ना में पिचकारी मारूं, आंख बना दूं करके गोरी। कन्ना में पिचकारी मारूं, आंख बना दूं करके गोरी। जाला चुभ मोतिया लाली, राचंदी ते बिगड़े त्योर। फूले कुकरे रोए ढड़का, पड़े बाला का जिस पे जोर। फूले कुकरे रोए ढड़का, पड़े बाला का जिसके जोर। उसकी तै उकलाई खो दूं, नुक्सीरी के नुक्से 20। मुँह आ रहा हो दवा लगा दूं, जाड़ दांत की मेटूं चीस। कोढ़न नाई सीप मूछ और बाल जमे गंजे के शीश। कोढ़न नाई सीप मूछ और बाल जमे गंजे के शीश। नहीं गरीब की फीस, फिर जो बीमार से लोग लुगाई रे, कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई रे, कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई। अरे फोड़ा फुंसी का खड़वाई, बाल तोड़ का करूं इलाज। फुलके जख्म अंगीठे जानवा, चमला दाद नारवा खाज। बिस्कंडा कन पेड़ रसोड़ी, बेल घमीर पीड़ जाबाज। रंगड़ चमरस और खारवे, जिसके आरी हो मसकोड़े। आटन डील बवाई पाटे, टूटी हड्डी देता जोड़े। उछले पित्त बेकारी दाफड़, मलमूत्र दो बंदे तोड़े। उछले पित्त बेकारी दाफड़, मलमूत्र दो बंदे तोड़े। जले अगन में खोड़ गेर दो, सील कपल में भाई रे, कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई रे, कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई। तेरा बाल मार जा कीड़ा कंडा, लड़ जा आण करो अजमाश। आयुर्वेदिक एलोपैथिक सारी दवा मिलेंगी खास। करूं इंजेक्शन और ऑपरेशन, मिल्या होया सरकारी पास। करूं इंजेक्शन और ऑपरेशन, मिल्या होया सरकारी पास। आसव अर्क भस्म रस कुश्ते, मरम तेल पाक और सब माल। बण्या उस धल गाँव ये चरा, वैदिक और गावण में ख्याल। रोगी का जगदीश चंद्र जट, नाड़ी देख बता दे हाल। रोगी का जगदीश चंद्र सब, नाड़ी देख बता दे हाल। या दुनिया के मिसाल बहम की, ना दवा रे किसे ने पाई रे, कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई रे, कोई रोगी हो ते ले लियो आण दवाई।